अस्सलामुअलैकुम नाज़रीन, SS न्यूज़ सां गॾु आहियां आयशा सज्जाद। नाज़रीन, सभ खां पहिरीं वक़्त जी हेडलाइंस ते नज़र विझंदासीं। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त नई सिविल ऐं फ़ौजी क़यादत इमरान ख़ान जी पॉलिसी ते फुल स्टॉप लॻाए छॾियो आहे। इमरान ख़ान हुकूमत जी पॉलिसी दहशतगर्दनि खे ख़ुशि करण जी हुई। इमरान दहशतगर्दनि सां गैर मशरूत ॻाल्हियूं कयूं। असीं पंहिंजी सरज़मीन ते दहशतगर्दनि जो मुक़ाबिलो कंदासीं। बरतानवी अख़बार दावा कई आहे त सीता वाइट केस में इमरान ख़ान खे 5 सालनि लाइ नाअहल करार ॾेई सघिजे थो। बरतानवी नशरियाती इदारे जी रिपोर्ट में चयो वियो आहे त चेयरमैन तहरीक इंसाफ़ इमरान ख़ान टीरिया वाइट केस में पंहिंजे सियासी कैरियर खे बचाइण जी जंग विढ़ी रहियो आहे। सिंध पुलिस तरफ़ां पंजाब असेंबली जे सेक्रेटरी मोहम्मद ख़ान भट्टी जी गुमशुदगी ख़िलाफ़ सिंध हाई कोर्ट में जवाब जमा। IG सिंध रिपोर्ट जमा कराए छॾी। सिंध पुलिस जो चवणु आहे त मोहम्मद ख़ान भट्टी ऐं संदसि साथियुनि खे गिरफ़्तार नाहे कयो वियो। मोहम्मद ख़ान भट्टी सिंध जे कंहिं बि थाणे में तहवील में नाहे। कानून लागू कंदड़ इदारनि KPO हमले जी जांच तेज़ करे छॾी। कराची जे अफ़गान बस्ती में कार्रवाई। वधीक 3 शकी माण्हुनि खे गिरफ़्तार कयो वियो। कराची पुलिस ऑफिस ते हमले जी सहूलतकारनि जी ॻोल्हा लाइ राति देर सां वधीक छापा हया पिया। गौसपुर वेझो कश्मीर ज़िले जे मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस नफ़री जो क्लीनर जी बाज़ियाबी लाइ धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन। दुरानी महर वारे इलाइक़े ॻोठ प्यारो सब्ज़ोई में ॾोहारी गैंग जे हथियारबंदनि जी पुलिस हथां जदीद हथियारनि सां फायरिंग। एंटी एयरक्राफ्ट गन तोड़े रॉकेट लॉन्चरनि जो इस्तेमालु। रॉकेट लॉन्चर जो गोलो लॻण सबबि APC चेन जो पटो टुटी पियो। रोहिड़ी में 5 ॾींहं अॻु पुलिस हथां गिरफ़्तार थियल चौकीदार जो लाश हथ। पटड़ी पुलिस मोटरवे पुल वटां हथायल लावारिस लाश ॼाणाए रोहिड़ी तालके अस्पताल पहुचायो। लाश जी सुञाणप अब्दुल सत्तार मंगरियो तौर थी। इतला ते मंगरिया बिरादरी पहुची अस्पताल में लाश रखी हंगामो कयो। पुलिस ख़िलाफ़ सख़्त एहतजाज। गढ़ी हसन जे B सेक्शन थाणे जी हद मां 2 ॾींहं अॻु अगवा थी वियल पीरसानी नींगर खे बाज़ियाब करायो वियो। पुलिस मूजिबि ॾोहारनि सां मुक़ाबले बाद मुख़बिन खे बाज़ियाब करायो। जवाबदार फरार थी विया। कराची में कुकड़ जे गोश्त जो अघु 800 रुपया फ़ी किलो थी वियो। खीर विकिणंदड़नि जी मनमानी खां पोइ कुकड़ जो गोश्त विकिरो कंदड़नि बि पंहिंजा अघ मुक़रर करे छॾिया। इंतिज़ामिया बेवस बणियल। नाज़रीन, ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं असांजे YouTube चैनल ते ॾिसंदा। असांजे YouTube चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।